बनवारी। हाँ भाभी। हाँ, थम खेत में किम तावले आ गए? मैं तावला न्यू आ गया था, मैं कहा चा चू पी लूंगा जा करके। अच्छा। हाँ, बाकी तू क्यां तै दुखी हो रहा करे? छोड़, ले बाल्टी ने। अच्छी बात करो, दुखी क्यों होना था, काम करदी हाणी बता। भाभी, इसा है, देख, मैं कहण लग रहा हूँ तन्ने, ये दो दो बहू आ रही है, क्या नाम की आ रही है, ये घेर का काम संभाल नहीं सकती? डांगरां का, घेर का, खेत का मैं संभाल लूँ। अपणा घरां रहा कर, कद सुख लेगी फिर इनका? ए भगवान, थमने बेरा है, ठाली बैठी मन्ने जकना पड़े। अर रही बहुआं की, तो बालक सैं इब्बे, कर लेंगी काम, सारी उम्र पड़ी सै। तो ठाली क्यों बैठे तू? और भतेरे काम है, तन्ने क्रोशिया सलाई के काम आण लाग रे, ऊन ल्या दूंगा तेरी खातर, किमे न किमे बनाए जाया कर, खाली ना बैठने की कहता मैं, पर इन पायां ने दुखी मत करया कर, तेरे पहले गोड्यां में दर्द रह दे। हाँ, चश्मे चाहे बड़े नंबर के चढ़ जाओ, कोई फर्क ना पड़े। नहीं, चश्मे रहे ना, उनमें ना दिखता मन्ने पहले ही। मन्ने देखी है के बेरा कै लुगाई, वो बतलाए भी जाएंगे, न्यू ते न्यू हाथां ते न्यू ढेरे ए मारे जाएंगे, और सूटर बनता रहेगा। तन्ने भी तो आंती होंगी। आवे सै, फिर इब ना बनाऊं, ये दीदे फूट जाएंगे। तू मानने भी तो कोन्या ना, अड़मोड़ सै कदे ते। अनमोड़ के न्यू है, चाल दिहाड़ पाई काम करना चाहिए माणस ने, ठाली नहीं बैठना चाहिए। देख, एक बात बता भाभी, इब तू इनके सारे काम अगाऊ ते अगाऊ करे है, तड़के ने इनके पड़ जाएगी आदत। फिर तू इन्हें कहेगी ना, ये जब भी नहीं करेंगे। उस टाइम पे तू खाट में घलेगी, तन्ने जरूरत पड़ेगी इनकी, और ये तेरे सिर पे बैठ चुकी होंगी। उस टाइम पे मैं तन्ने कहूंगा ना, अक मैं तन्ने कह्या करता, फिर तू न्यू कहेगी, अक बनवारी, तू ठीक था और मैं गलत थी। इसा किमे कोनी करे, मैं उनकी माँ सूं, सोच सै उनने, अपने बालक इसे कोनी, थारे न्यू ए चिंता हो रही है बस बेकाम की। ठीक सै, कोई बात ना, किसे दिन भाभी जब तेरे लागेगा ना यो बखत का थप्पड़, उस टाइम पे तेरा भूल का चश्मा अपने आप उतर जाएगा, जब तेरे सारी बात समझ में आ जाएंगी। पर कोई बात ना, इब तू सुणे कोन्या, बाकी इब चाल तू। ले। या फिर बाल्टी तो दे दे, कोई हाथ में देखेगा तो मन्ने शर्म आओगी। तू क्या के कानां में घाल लेगी? तू भी तो हाथ में लेके चलेगी। मैं हाथ पे ले लूंगी, मर्द माणस का हाथ में अच्छी ना लगे। आओ बोले, चल। मेरी बात सुन लो, भाभी मेरी पीहर जावे है और मेरी माँ का फोन आया है, न्यू कहती बेटी तू आ जा 5-7 दिन। तो भाभी तेरी जा ना, अपणा घरां रासा क्यों गेरे है? तेरे ती किसने कह दी तू चली जा? क्यों जाऊं क्यों ना? मेरी माँ का गोड्डा में दर्द रहे, काम कौन करेगा उड़े? वो अपना आप सुलटेंगे यार, तेरी भाभी ने पहली जाब्ता बांधना था, के तेरे धोरै पूछे रे जीजा रे। किसी बात करो, भाभी मेरे तै पूछे क्यों जागी भाई अपने पीहर, उसने के लेना देना, सासू चाहे मरो चाहे जीवो, मैं तो बेटी हूँ, मन्ने तो सोचनी पड़े अपनी माँ की। तू मन्ने तो समझा, बाबू ने कौन समझाओगा? यो के मतलब, तो थम कहो बाबू ने। मेरी तो हिम्मत कोनी बाबू ती कहने की, तू कह के चली जाइए। हद करो, तो ये थारी माँ ती कह दो, आप कह देगी बाबू ने। वो भी थारी माँ की तो कोई बात टाला कोन्या बाबू। म्हारी तो इस घर में कोई सुणे कोनी, उसकी कोई टाला कोन्या। हाँ, देखी इसी माँ ती कह दी, इसते अच्छा तो बाबू ने कह दूँ, हाँ। मेरी बात सुनो, चाहे माँ ने पूछो और चाहे बाबू ने, मेरी पीहर जान की हाँ करवाओ, ना तो करवा लियो घर का काम, बैठी खांगी मैं भी। बता, तू रिक्वेस्ट करे है कि धमकी दे हमने? धमकी देनी पड़ रही है, रिक्वेस्ट तो थारे समझ में आती है कोन्या। डर का आगे भूत नाचे, वा कहानी है थारी तो। तो बाबू ती भी देखी, देख ले एक बार धमकी। डट जा, मन्ने ना मरवावे, ठीक सै। बाबू का छो मेरे को ना झेल्या जा, बोलण लागन तो खत्म ही कोना होता। सारा गाम ने बता दे, आज बहुआं का नंबर लगा रखा है। जागी, मानना कोनी। हाँ, मैं तो माँ आगी, पूछ लेने, पूछ लेगी। आए। हाँ माँ। थोड़ी घणी तो सोच लिया करो, हैं? क्यों, क्या हो गया? बैठ जा। आंगन में खाट घल रही सै, हैं? और छोरा का जड़ में बैठी है, और गाल का घर है। तो माँ अपना आदमी का जड़ में बैठी हूँ, मैं के बिराना के बैठ गई जाके? तो परिवार सै अपने, ठीक सै, एकले कोनी थामी जानी बीर, थोड़ी बहुत सोच भी लिया करो। और वो तेरा सुसरा भी आ रहा है, न्यू कर, दो घूंट चा बना दे उस खातर, और मेरे खातर भी बना दिए। तू सर पर चढ़ जाया कर माँ, सवेरे सवेरे नू बता दो ने कि मैं कहूंगी ने, फिर तम बाबू धोरै शिकायत लेकर जाओगी, अक बहू नू बोले हैं। आई, बुरी तो किमे कहूँ कोनी, अच्छी ही कहंदी होंगी। माँ, मैं भी नू ना कहंदी अक तम म्हारे बारे में बुरा सोचो हो। नू देख ल्यो, के हो गया? अपना घर सै, तीन तो कमरे इस घर में, आंगन में बैठ के तो किमे बिजली तो पड़ी कोन्या। अर रही काम की बात, इब कर लूंगी। के काम कर लेगी? दोपहरा हो रहा सै, आंगन की बारी ताई कोनी उठी सै। अरे आ रे, तू खेत में कोन चल्या जा रे? उड़े तेरा बाबू एकला दुखी होया रे। चा की घूंट की बाट देख के तेरा बाबू घर नहीं आ गया, फिर चा ना पूछी खेत में। ए माँ, बाबू का धोरै खेत में चा लेके गया ना, चा तो खुद पियोगा और मन्ने खेत में झोटेगा। तू ही लेके चली जा, तू ही संभाल सका बाबू आ रहा है बाबू, चले जाओ खेत में, बनाऊं मैं चा। सुना, सुना गए, शीशा ले एक बार। के लेऊं? शीशा, बाल बाऊं था मैं। शीशा मांगते ना तेरा मुंह ना दुखे। हाँ, हाँ। रुपये देते ना तेरे हाथ दुखण लाग जाए, है ना? के बात हुई? मैं कौन सा दिन नाट्या? जिस दिन मेरे धोरै पीसे हों, उस दिन मैं नाट्या हूँ तो बता। हाँ, और जब ना आए हों तो मेरे धोरै, मैं तन्नै कड़े दे दूँ। हाँ, सारी जिंदगी जा ली, तेरे धोरै पीसे कदे होए नी यार। बावली, किसी बात करे तू, जिस टाइम पे पीसे हों उस टाइम पे मैं मना नहीं करता। बता। हाँ, बताऊं? एक तै लाख, आज तो मैं बाजार में जाके ना शॉपिंग करके आऊंगी। कई दिन हो लिए तन्नै मीठी गोली देते नै मन्नै, ठीक सै? तो आज ना, आज बाजार में ना जाया जावे, देख, मेरे को जरूरी काम जाणा है। क्यों, ऐसा के जरूरी काम जाणा, कित जाओगा? मोनू गेली जाके आणा है एक बार मन्नै। कौन मोनू? वो परली गाल आला के? हाँ। रहण दे उस बेवड़े गेला तो तू। हांडै गलियां में पड़ता, खामखाई सुण लेगा मेरे तै किमे, कोन जाणा उसकी गेला। बहुत खराब यारी है उसकी तो। वो तो मन्नै बेरा सै, पर दिन में ना पिया करता, वो रात रात नै पीवे सै। भरोसा कोनी उसका। मैं नू कहूँ था, एक काम कर लिए तू, मैं तन्नै शाम नै ले चल लूंगा। उड़ै तो मैं 2 बजे ती आ लूंगा। नहीं। क्यों? एतबार है नी तेरा, पाछली बार भी दे दिए थे तन्नै बाबू तै। एक घूर में लेवेगा और जो भी काढ के दे देगा रुपया नै। इब तू मेरे तै दे, मैं शॉपिंग करके आऊंगी आज। सुनिए। कितने हैं तेरे धोरै, नू बता। मेरी बात सुन, 3000 हैं। ये एक काम कर, नुक्के नू धर ले और तन्नै शाम नै शॉपिंग करण ले चल लूंगा। कढवा लिया बेटा? माँ, हाँ, ले आया था। यो काम तो बेटा तन्नै बढ़िया करया। आंख्यां में दर्द हो रहा था मेरे और गोड्यां में भी। इब तेरे बाबू नै कह दूंगी, दवाई ल्या देगा और चश्मा भी बनवाणा है मेरा। 3000 ही ल्याया होगा? हाँ, हाँ माँ, तन्नै तीन की कही थी, मैं तो पूरे 3000 ल्याया सूं। ले तो काल शाम नै आया था, तेरे ती देणा भूल गया। अरे मैं कोई गाम जा था, तो इस ती न्यू दूं था, माँ ठा के धर लिए, अर माँ आवै जिद माँ नै पकड़ा दिए। ठीक सै बेटा, तेरे बाबू नै दे दूंगी पीसे। ठीक सै। दवाई ल्या देगा ना, कित नै चला जाएगा फिर वो। किसके खातर थे रुपये? देख मेरी बात। किसके खातर थे? बात तो सुने। मेरे शॉपिंग खातर तो तेरे धोरै कदे रुपये कोनी आवे, इने पकड़ाए जा तू सारे। के हो रहा है के दिद्या में? के इसके पायां में हो रहा है, न्यू बता दे। कुछ भी कोनी हो रहा। जब या नैन मटक्का करे जब कोनी हो इसके किमे, हैं? जब या सारे गांव में नू लंगवाड़ा मारती फिरे जब कोनी हो इसके किमे। और मेरे काम खातर तन्नै रुपये उसतै दे दिया। के कह्या था? अक मैं तेरे खातर ही लाया था, मैं तो इसे कढ़वा के धरूं था। तिजोरी की चाबी उसके हाथ में रही है, बाबू की सारी पेंशन उस धोरै आण लाग रही, उसकी पेंशन उस धोरै आण लाग रही, तेरे रुपया नै के खा के मरेगी या? इसनै मेरे तै दुश्मनी है, इसनै तेरे तै कोनी, इसके दीदे दे देखो कुछ कोनी हो रहा। अब सुन, अब पाछले चश्मे थे, अब पाछले चश्मे उतर लिए थी, कोनी उतरे हैं। बुढ़ली नै है ना, वो भावे है इसनै ऐन चट्ट, अक वो तो पुराना हो गया, वो क्यों लाऊंगी मैं, मैं तो नया लाऊंगी, किमे कोनी होंदा इसके। रुक भी जा भागवान, सांस भूल ही के, जद तू चली गई नै, मैं दूसरी लुगाई कड़े तै ल्याऊंगा? अर तन्नै न्यू बेरा, तेरे बिना मेरा जी कोन लाग्गै। मेरी सुण भी ले, मैं के कहूँ सूं। मेरी बात सुण, पीसे ल्याया था मैं तेरे खातर। कोई नहीं, बाबू नै दे के बात होगी। अर तन्नै इस चीज का दांव बेरा है, जब माँ की टेम पर दवाई नहीं आई अर बाबू नै जब बेरा पाट गया नै, तो कितना खींच के लेगा। मैं कहूँ, गोडियां नीचे दाब लेगा मन्नै। अर रही बात शॉपिंग की, तन्नै 2 दिन डट के करा दूंगा, बाबू धोरै उल्टे ले लूंगा पीसे। पाछले एक महीने तै मैं कर कर करण लाग रही हूँ, जब तो तेरे एक आना फर्क पड़ा कोनी है। इब 2 दिन में के तू मेरी के करवा देगा, के शॉपिंग करवा देगा, नू बता दे। 3000 थे, वे चले गए, और रुपये कित तै आवेंगे, हैं? अरे 2 दिन पाछे बाबू धोरै ले लूंगा मैं, बाबू मन्नै दे देगा। क्यों, इब क्यों कोन दिए बाबू नै? बाबू माँ तै क्यों कोन देवे, या बण रही बिन ब्याही लुगाई उसकी। कोई बात कोनी ना, ठीक सै, देख, आपणे तै बड्डी है और आपणा काम सै उसकी इज्जत करणा, तो आपणी इज्जत करो ना बस, और के रह गया? रही बात है, देख, शॉपिंग खातर तू नाराज होवै ना, कहेगी ना, वा चीज दिवा ल्याऊं तन्नै 2 दिन पाछे। हाँ। हो गया? हाँ। ये मैं बोलूं? बोल। बेशरम आदमी, तेरा लिहाज ना, शर्म ना, कुछ भी कोन्या, हैं? तड़के तै सांझ ती तू उस खातर कमाण जा, मेरे खातर कमाण जा है? कदे, कदे। काजल, ऊपर आ जा तावली। सुण गई ना, के कहण लाग रही है? जा इब ऊपर, अर किमे काम में हाथ बटा दे, मेरे गल में ना घलै तू। काम में तो मैं हाथ बटा दूंगी, आज के बाद मेरी शॉपिंग के रुपये किसे और तै दिए है ना, मैं नू कहूँ, मैं तेरी घेटी में गूठा दे दूंगी, बताऊं मैं, मेरे तै बुरा कोई नहीं होगा। मेरे भीतर में आग लग रही है, मैं कती। बस तू जा। ओह, चोखा शुक्र सै भाभी तेरा, बुला ली तन्नै या, ना तो मैं नू कहूँ, मन्नै 1 घंटे भी ना जाण दे आड़ै तै। कड़ै रहगी, आज संगवाऊंगी सारी छात नै। हाँ जीजी। क्यों सांसम सांस हो रही है? हाय, इतनी ऊपर चढ़ के आई हूँ, सांसम सांस भी नहीं। ये बावली बाठा, सुखाण खातर गेर दी या बोरी, धरी गई ऊपर ही। सूख रही सै। के कलह मचा रखी थी तन्नै? नू कोन देखी तन्नै, छात बाहरण लाग रही हूँ, आकर यो काम करवा दूँ। आए, कलह मचा रखी थी, तू मेरी बात सुन। इस बूढ़ी ढैंढ नै ना शर्म नहीं आंदी जमा, म्हारे बीच में जुद्ध बजवांदी फिरे जागी। आए, तेरे गेल भी खस ली के? सबेरे पहले मन्नै तो भाषण देण लाग रही थी। तेरे जेठ धोरै बैठी थी, नू बोली शर्म कोनी आवे, बोला इसके पाछा के पाछा लाके बैठ जाओ तम। ले बेबे, या भी किमे बात होई? मन्ने तो छो तो इसा आया, जी करता टेटवा दबा दूं रांड का। पर के करूं, मर सै ना, सब किमे बाबू का नाम सै, मारा गाला पेड़े अपने। ओ, बता, मेरे जेठ के बारे में भी कह दी, ब्याही तो राखी होगी। उस रांड नै ना है के शर्म, खड़ी हो जा, गाल में ढूंगा का ढूंगा लागे मेरे बाबू के। वो देख ले ने, अर मन्ने उत्ती के तो बाबू ने बजा रखे हैं, ना शर्म कोनी आती। अरे कोई नू सोच ले, 16, 18, 20 साल के बालक हों, कोई ने भाई इसे काम कर दिया करें। अरे कोई रिश्ता नहीं इस गैली, नाता नहीं, खामेखा की माँ बना दी बिना ब्याही लुगाई, मन्ने तो इसे घर में देखी ओडवा भी। हैं? जीजी, इबे तो बहुत कुछ देखना बाकी है। जिस तरीके के चलत्तर चाल रहे हैं ना, मन्ने तो नू लागे लेके डूबेगी सारे खानदान ने या। मैं तो नू कहूँ, ये पानी न जा ना देखा हो रहा है, अर मंदिर में जा, इसी उसी बात चला दे है ना, मैं तो मुंह लुको के गेल गेल लिकड़ूं, मैं कदे टोक ना दे। अब तेरा ससुर ने के कांड कर रख्या सै यो? टोक दिया ना वार लागे है के? ए, जितनी बात उतने मुंह। बेबे, अपने घर क्यां की आंख मिच री थी, इसे घर में क्यों रिश्ता देवे थे? अरे इब नू बता, खुली चौधर करे, जब म्हारी सगी सासू हो, सौ बै सुणां, अगली ती सौ बै कहवां। मेरी बात सुन, घर क्यां की आंख कोन फूट री थी उस टाइम पे, मुंह माथा कित फूक्या इनने? अरे 6 महीने तो हमने नू समझण में लाग गी बात अक या है के सिस्टम है। वो उन्हें भाभी कहे, म्हारे तै माँ कहवावे है, अर मेरा ना ब्याह है ना है के। ब्याह का टाइम तो बुलाया मेरी भाभी, हम देवर, यो इसका देवर। अरे आते बोला भाई माँ कहोगे इसने, क्यां तै माँ कहांगे, म्हारा सिर घूम रहा है, इसने माँ कहांगे। अरे देख ले, चौधर किसी चलाण लग रही, सासू तै भी ऊपर हो रही है, नू ठिठोरा चल रहा है इसका। बेबे, जे अपनी सगी सासू होती ने, आप ही चाहे किमे कह लेते, सुसरा अपना जमा मूल बीच में ना हो। अरे इस खातर तो गाम ने आग लगाण ने हो रहा सै कती। बोली बाबू बाबू के, इस खातर तो ये भी कोन सुणदे किसे की। न्यू कहूँ, हाथां में तै रपिये खोस के लेगी है, मेरे कालजा बळ्या है भीतरे भीतर, इतनी गाल दी है भाई रोहित ने, मखा देख लिए, बीज तो मरेगा तेरा। असली बेस्या रांड सै, इसका किमे नहीं फर्क पड़ता। कदे नू सोचती हो, ऊपरला भी डरे इसते तो। बता, चलत्तर इतने तारेगी, मेरा तो आंख्यां में प्रॉब्लम होगी, मेरा तो गोड्यां में दर्द हो गया। आए, तू जब हांडे सारे गाम में डैक डैक चुगली लाती, जब तेरे दर्द कोनी होवे, हैं? जब तने क्यूकर सही दिखा, कती 2 फुट दूर चुगली करती होंगी ना लुगाई, कानां में तेरे फट सुण जागा, और जब ये दिख जागा फलाने की बहू सै। एक बात बताऊं बेबे, मेरा तो इसी समझ में आवे है, बाबू नून नून होवे और मैं इसकी ऐसी ढकनी बैठाऊंगी, ऐसी ढकनी बैठाऊंगी, या कुल्ली पकड़ी हांडेगी जिंदगी भर, सच्ची बता रही हूँ। ए, रहण दे, डिग गया ना किमे सौदा नून तै नून, खामखाई हमने ठाई ठाई हांडनी पड़ेगी, फालतू रुपये और लाग जाएंगे। ये तो एक बात बता, हम इसकी बहू कोनी, या हमारी बहू बन रही है, शौक तो इसके पुगाए जा रहे इस घर में, या मर जा तो कम से कम जिंदगी तो ढंग की जी लेंगे। ऐ ना, हर महीने इसके सूट सिमे जा, और हम तरस जा बाजार में जाती हाण भी, एक एक लाली लिपस्टिक ले आवे, एक सिंदूर ए ले आवे ढंग का। बंदड़ी बांध बैठेगी या, ठीक है, हर रिया। हर रिया के बस। नाथ खोल रखा है जमा। इब देखिए, मैं नू कहूँ, जे 5 मिनट और ऊपर बैठ गए ना शांति ते, इब रुक्का लेगा। आए, थमने शर्म कोनी आंदी, छत पे खुली बैठी थम, बता, अपने घर में भी नहीं बैठ सकते इब हम। ए, नाथ छोड़ रखा सै खुला, ठीक सै। रानी ढांडी किसे के बड़ में आई है कदे? या कित तै आवे? मतलब है कोनी। वो कहा करे बोला, जिसकी उतर जा लोई, के कर लेगा कोई, इनकी तो लोई उतर रही है, नू तो बूढ़ लग्या। बाबू, एक बात पूछूं? बूझ भाई। बुरा नहीं मानना, देख, गुस्सा ना करिए। बेटा, बुरा कोन्या मानूं, ना छो में आऊं, बता, आज मूड भी सा है मेरा, ज्यां बुलाया है तू, हाँ। बता के बूझे है? मैं नू कहूँ था, कोई मीटिंग माटिंग है क्या आज? तन्ने सवेरे पहले मैं बिठा लिया नाड़े, जिद पूछूं। बेटा, मीटिंग कोन्या क्याहें की भी। हाँ। फोन आया आज तड़के 5 बजे। क्या हो गया? गाम में वो थारा चाचा हरिओम नहीं सै? हाँ। उसका अटैक आ गया और वो भाई एकदम जा, भाई के बताऊं तन्ने, बालक सो तम, ठीक सै। हम तो इतना उसने जानते कोन्या, लेकिन मैं तो उसके गेल्या भाई बचपन ते रह रहा था। बेशक हम सगे भाई ना हो, पर लेकिन म्हारे दादा तो सगे भाई थे। थे। ठीक सै, इब तम सो और थारे चाचे ताऊआं के बालक सै। हाँ। थारे में कितना का भाईचारा है, न्यू वो था मेरी खातर। हाँ, तो उड़े रिश्तेदारी में जाना पड़ेगा के आपने? जाना पड़ेगा भाई, एक हफ्ता, 10 दिन, 12 दिन मन्ने उड़े रह के आना पड़ेगा। सारे काम, सारी चीज संभालनी पड़ेंगी। थारे ती मन्ने न्यू ना बताई। हाँ भाई, 5 बजे तमने बताऊंगा, चिंता करोगे, खामखा उठ के बैठ जाओगे। तो बेटा, मैं न्यू कहूँ था, मुरारी तो घरां सै नहीं, ज्यां तै मन्ने तू बुलाया है, ये किमे पैसे सै, ये तेरे ती दे के जा सूं। घर का कोई भी खर्चा हो, अपना काढ़ लियो, तेरी माँ की दवाई ले आइए टाइम पे, और उसने जो भी चाहिए भाई, उसने ल्या के दे दिए, ठीक सै? हाँ, क्यों नहीं बाबू, माँ ने जिस चीज की जरूरत पड़ेगी ना, वा चीज ल्या दूंगा मैं। और चिंता करने की जरूरत कोनी आपने, हम उसका पूरा ख्याल रखांगे। बेटा, न्यू तो मैं जाणू सूं, तू समझदार बालक सै, पर फिर भी कहना मेरा फर्ज बने सै। राम राम दादी। हाँ, राम राम माता जी, कोई बात ना। और ठीक सो? ठीक सै, बढ़िया है माता जी। भाई सही है, न्यू बड़े बुजुर्गों को राम राम श्याम श्याम करते रह्या करो, उनका आशीर्वाद लेते रह्या करो। अर भाई देखे, तेरी माँ ने कोई भी शिकायत मेरे आगे करी है ना, मैं बर्दाश्त नहीं करूँगा, इस बात ने ध्यान रखिए। एक बात बताऊं बाबू, नू बता, तन्ने अपनी औलाद पर कोई शक है के? आज तक अगर तेरे कहे तै बाहर न चाले हों तो ईब चालां, अर बल्कि ईब तो म्हारी जिम्मेदारी और है। तू घर पे भी कोनी, फिर भी हम अच्छे तरीके तै रवां। ना, ठीक सै। जिम्मेदारी बने हमारी। अरे हम इस जिम्मेदारी तै दूर ना भाजां, इस जिम्मेदारी ने हम निभावांगे बाबू। ठीक सै बेटा, मैं समझ गया तेरी बात ने। इब तू एक काम कर, धर दे इन पैसा ने, अपने गोज में घाल ले, ना, किते गेर मैं उसने दे दूंगा, थारे बहुड़िया ने दे दूंगा, वो ठा के धर लेगी। हाँ। ठीक सै ना? नहीं, मैं चालूं, बस का भी टाइम हो लिया सै। छोड़ आऊं? ना, मैं अपने आप चले जाऊँ घूमता फिरता बेटा। ठीक सै बाबू। और सै उस भाई तै फोन करके बता दूंगा, न्यू न्यू बात बन गई, बोलता बतलाता चले जाऊंगा। सुना है के बाबू ने पीसे दिए हैं। करता रहे, कंधे कंधा मिला के चालणिया भाई था, मेरी बाजू था। भाई के करा? काजल। हाँ। के करण लाग रही है तू? ए, यो संगवाऊं थी, थोड़ा भुंडा सा लागे पड़या उड़ा। यो के संगवावे है, संगवाण की बारी तो बूढ़ले की आगी। के बात? वो देवर आया था। हाँ। तन्ने रुक्के मारता, तू थी कोन्या, मखा के हो गया? न्यू कहता, बाबू तो अब गमीणे गया, हर हफ्ता एक मां होगा। एक हफ्ते में? हाँ। 7 दिन। मैं न्यू कहूँ काजल, भगवान ने यो मौका है ना, इस घर में अपनी जगह बनाने खातर दिया है। वा बूढ़ली बेटे ही अपना तो रे, बढ़िया ढाला समझावां उसने। तो फिर बाट क्यों देखण लाग रही है? मैं तन्ने कहूँ चाल एक बै, तू तेरी तरियां समझा दूँ। आजा, आज तो घर में आप ही हाँ। ओहो, देख्या? माँ, माँ। के बात? यो कौन सा सोण का टाइम तेरा? बैठी हो। सर सार तो ना दुखा है तेरा? गल दुखता पाओगा गला। ए, दबा दे ना फिर। गला दुखे है के माँ? किसी बात करण लाग रही सो आज तम? फिर उड़ाणी क्यूकर सुत्ती है? सिर में दर्द हो रहा था, लेट गई, आंख लाग गई। अरे माँ, तेरे को न्यू बता, बीमारी ठीक हो है? हैं? अक सिर्फ बहानेबाजी है काम के नाम की? आए, बहाने क्यों थे? अर न्यू बता, दो दो बहू आ रही घर में, मन्ने काम करने की क्या जरूरत है बेटी? तन्ने आखिरी बार याद है घर का काम कद करया था? अर बहू आ रही बेबे, बहू घर बसाण खातर ना ल्याई जाती। मैं तो काम वाली बाई है ना। नौकरानी। नौकरानी है ना, और वो भी फ्री की। ना कोई छुट्टी। हाँ, ना कोई सैलरी। तीज त्योहार पे तो डबल काम, पकोड़े शकौड़े, जलेबी सलेबी। के बात करो सो थम? घर थारा, काम देख, थारा। देख, देख, और अपने घर में नौकरानी होया करें के? हाय, प्यार की निशानी पाओगी, है ना? ले दे। धीरे तो काढ, प्यार की निशानी है। आंगली सीधी कर, आंगली के बात सै, क्यों काढे गुट्ठी ने? हाँ। मेरे हाथ पे फालतू जचेगी या शायद। कती फबेगी तेरे हाथ में तो। नाखून पालिश भी ला रही है। तो एक बात बता माँ, मन्ने बेशरम तो भतेरी देखी। तेरे तो तले तले। जमा सही कही तन्ने या बात तो। ना न्यू बता, तू आज तक कदे ब्याही भी थी, कुंवारी हांडे है? दिखा, मांग मूंग भी भरे है कि सुक्की बहू बनी हांडे है या तो? किसी बात करे है काजल, या मांग भरती कोन्या, मांग मनवावे है। देख, सोने के पहर रही है। ए बावली, बिन ब्याह की बहू के ने पांचों आंगली घी में और सर कढ़ाई में होया करे। क्या क्या खतरा? खड़ी हो। नीचे पां लटका। नीचे पां लटका। हमने किमे कही है, गाल दे दी किमे? मारी हमने ने, कुट्टी हमने ने, और तेरे ढाल चिल्ला के तो हम जमा नहीं बोली। माँ है अपनी। माँ है तुम्हारी। नीचे पां कर। बिन ब्याही। कर ले पैर। थारी सासू, मैं न्यू किस तरह बात करण लाग रही? सासू? सासू बण्या करे, उसका धणी हो, वो म्हारा सुसरा हो। उके बालक हो और वो बालकां के बहू आवे ना, वा सासू कहवाया करे। हाँ माँ, अपना जमाना में तो तू छैल पावेगी, हैं? जब तो फांस लिया। जब तो आज तो कादर हो रहा है, म्हारी तो काल के या कादर कोनी, है ना? ओहो, मोती पड़ गए। बाबू को ना चोखा हाथां पे ओटो, हाथां पे न्यू। काजल, मन्ने तेरे ते हजार बार कह रखी है, अपनी जबान में कीड़ा लाग रहा है। और हम देख, माँ रोण लागी ने। बोलते ही। देख, हम आज ती सहते आए हैं, हम नहीं रोए। कती नहीं रोए। देख माँ, मेरा बाबू का जी बसे है तेरे में, वो हिचकी खा खा मर जाएगा जो तू रोवेगी तो। हम नहीं चाहते हमारे बाबू के किमे हो। भाज आऊंगा उड़े ते, उसने आहट सुन जाएगी ना। दिल ते दिल का अटैचमेंट है पूरा। माँ, या लव स्टोरी है ना, भतेरी हमने सुन ली, लोगां ती सुना ली। ठीक है, हो गया एंटरटेनमेंट। इब जाकर काम कर ले। चलो, बर्तन पड़े हैं दिन तक के, जा मांज ले जाकर। हाँ, आज मन्ने रोटी बनानी थी ना, इसका नाम के बर्तन मांजे तो मेरे नाम की फिर रोटी भी बनानी पड़ेगी। हाँ। और आज मैं तू पार्लर जा आ। हाँ। ठीक है। ले, वे रुपये दे। रुपये काढ के ला जल्दी। रुपये, रुपये तो भीतर धरे हैं, वो किमे काम खातर ले आया था तेरा बाबू, पूछ्या बिना मैं किस तरह दे दूंगी? कदे बाबू ने रुपये चाहिए हैं, कदे तने तेरी आंख्यां तै रुपये चाहिए हैं, कदे तने तेरे दांतां तै, कदे तेरे गोड्यां तै। के बात, कित जागी इतना सिंगर का बुढ़ापे में, हैं? आड़े रहना है, किते ना जा तेरा चाम, रुपये ल्या मिनट में काढ के। बेबे, सच्ची बात बताऊं ना, इनका रोणा धोणा देख के मेरे तो लिया सर में दर्द। मैं तो जाकर आराम करूं, तू रुपये लेके चली जाइए पार्लर। ठीक सै। और बर्तनां पे छोड़ जाइए, कदे मन्ने आड़े धरी पावे। बावली, बर्तनां पे छोड़े बिना जाऊंगी? खड़ी होकर जा, तौली रुपये ल्या। मन्ने दोबारा कहना नहीं पड़े, मेरा थोड़ा स्वभाव गर्म सा है, खामखा सासू माँ पे हाथ ठाती अच्छी ना लगूं। जा, जा, मुंह देखा है मेरा। ऐश करती ना, भतेरा टाइम हो गया, इन बर्तनां पे बैठ जाइए री बे। इस घर में आई ने कितने साल हो गए, फिर न्यू ना बेरा था, या नौबत भी आ जाएगी। माँ, मुरारी। की ढाल तो रो है, अर तू बर्तन किस तरह मांजे है आज? देख ले किस तरह मांजण लाग रही। ये तो बहुआं ने पूछ ले, मन्ने के पूछण लाग रहा। ये बर्तन भी मैं ठा ठा के दूं के, जब तू मांजेगी? हद हो रही है कती ये। ना बेटी, मैं ठा ल्याऊंगी। क्यों दुखी हो? तो बनाना है ना बड़ार ने, तो हम के खड़े आड़े जड़ में? ना, मैं तो न्यू सोचूं हूँ, देख, बुढ़ापा में हाड गोडे कोन जुड़ेंगे, अच्छी बात है, थोड़ा बहुत काम कर लेगी तो हाली टेली जाएगी। वो तो है ना, बड़े बूढ़े रे बालकां ने ना सीख दिया करें, आड़े बालकां ने सीख देनी पड़ रही है, या तो जुड़न ने तैयार खड़ी सै। ए माँ, एक जगह खाट पे बैठी रहेगी ना, तेरी बोड़िया तेरा गलत कोन चाहवे। माँ, इब न्यू बता, तेरी चश्मा का है, तेरी दवाइयां का है, हैं? हफ्ते में कितने कितने रुपये लागे सै? हर बार महीना दिन तू चश्मा बदले है, हफ्ता दिन दवाई बदले है, अर इब रोण लाग जा। ये आंख तो तेरी खराब होएंगी। ठीक है बेटी, आंख तो मेरी खराब थी, दवाइयां तै भी ठीक कोनी हो। जब तो थमने पिछाण ना पाई मैं, अक किसे सो। हे राम, किसी एहसान फरामोश लुगाई है तू। है तेरी सेवा करदी करदी हम थकी नहीं, कै साल हो गए। आज पहली बार तेरे भले खातर अगर थोड़ा बहुत काम घर का बता दिया, क्या हो गया? आज तने सारा करा कराया पानी फेर दिया, पिछाण ना सकी, तेरा गोली मार दी। ना, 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 सुन, कम से कम इज्जत तो दे ले थोड़ी बोलण में। माँ तो कह ले, लुगाई का मतलब क्या होता? और माँ, रोए तो थोड़ा आंख्यां जाला चल्या जाएगा, यो भी अच्छा है, सारे काम तेरा अच्छा खातर हो हैं। इज्जतदार आदमी तो इज्जत दिया जाया करे, ठीक सै। इस वर्ग की ना आराम तक तो मन को ना, कई देर हो गई टेसू बांधण। बोल, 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 बोल। और भूख लाग रही है, टूक छेत दे। तने खुद तो 7 बजे चाय करती थी, जब हम काम करया करते, आज 11 बजण ने आ रहे हैं। 1 घंटा हो गया मांडा बैठा ही, देख ले। वा काजल बहनी पहुंच ली होगी, पर इसका काम नहीं निपटा है। देखे न्यारी है बे। कर ले, कर ले, मैं साइड दे, मैं खेत में तै आया, भूख लाग रही, मन्ने रोटी खुआ दे। तू अपनी औलाद की कोन्या, म्हारी क्या होती है कि भूखे मरे बेचारे काम लाग रहे हैं। खुद ने ऐश चाहिए इस उम्र में भी, गुलछर्रे उड़ाना चाहिए। ए माँ, साइड दे दो ने, भूख लाग रही है, रोटी पोणी है, खेत में तै आया हूँ बे। बापू भी कोन पता, सारा काम मेरे पे पड़ रहा है। ठीक है, तेरा बाबू कोनी, सब तै बड़ी बात तो या है आज ढूंढ में। ए माँ, क्यों बदनामी बांधा है? कोई सुनेगा तो के कहेगा हम इन्हें? तमने कौन के कहो था, इज्जत है थारा है। देख, बनवारी सच्ची ही कहा करता, अक भाभी, इन बहुआं ने खींच के लिया कर काम में, ना तो पाछे तन्ने भुगतना पड़ेगा। अर वो ही दिन आ गया, मन्ने एक ना मानी। न्यू सोचा करदी बालक सै, कर लेंगी, फिर न्यू ना बेरा था, ये इसा रूप भी दिखावेंगी मेरे ताई। बेरा नी किसे किसे दिन देखने बाकी रह रहे हैं, पता है। मालिक जाने नसीब में के लिख रखा तने। काढूं। कबाड़ दे कड़े धर राख्या सै। केसर तेल सा लागे सै इसमें, तो ढक भी ना राख्या। माँ। हाँ। के करण लाग रहा धूल माटी में तू? भाई, सफाई करूँ। वे दोनों कड़े गई? उरे सै, कड़े उरे सै। तो एक बात बता, तू क्यों काम करण लाग रही है? देख, बोली में तो मन्ने को काची ए कोनी। जब तन्ने नू बेरा तेरी आंख्यां की दवाई चालण लाग रही सै, धूड़ माटी तै दिक्कत है, धूड़ माटी आला काम तू करण लाग रही सै, उन्हें नहीं कह सकदी तू, हैं? उन्हें नहीं समझा सकदी, अर तू काम लाग रही, क्यों? उनने के समझाऊं? अर मैं तन्ने कहूँ, आँख फूट जा तो ठीक सै, जो देखण लाग रही हूँ, वो तो ना देखणा पड़े कम तै कम। किसी बोली बात करण लाग रही माँ तू, ये उल्टी बात क्यों करण लाग रही आज? आज तक तन्ने इसी बात कोनी करी, तू आज ये बात करण लाग रही यार, आंख्यां में आंसू। माँ, किसने के कही है, तू मन्ने बता। दोनों बहू मेरे पाछे लाग रही है, ठाली पड़ी खाओ है, के बिगड़ रहा है, इस तरह बोले है, इतने बड़े बड़े इल्जाम लाओ है। माँ, मेरी बात सुन, कह दी होगी उनने, समझा देंगे, पर नू काम करने की जरूरत थोड़ी करा। किसने फूंक मार दी होगी, किसकी बहकाया में आ गई होंगी, मैं समझा दूंगा। फिर तन्ने काम करना जरूरी था कि तू मेरे ती बता दे रे, मुरारी ती बता दे रे, हम समझा दे रे उनने। मुरारी? हाँ। मुरारी तो उल्टा मन्ने कहण लाग रहा है, के बनेगा माँ इस देही का, बुढ़ापा में काम करना चाहिए ना, हाड गोडे जुड़ जाएंगे। देख माँ। फिर किसने कह दी, नू बता। देख, नू रोण की जरूरत कोनी है, कोई बात कोनी, कही है ना उनने, मैं समझा दूंगा अर मैं कह दूंगा, ठीक सै? अर तन्ने काम करने की कोई जरूरत कोनी। चल भीतर ने आ जा तू, भीतर ने बैठ आराम तै पंखे नीचे, आ जा। देखेंगी तो रोले करेंगी। मैं रे माँ, मैं खड़्या हूँ तेरी सपोर्ट में, तेरा बेटा गैल खड़्या, तन्ने डरण की जरूरत ए कोनी जब। आ जा, मन ना कर, चल कूलर नीचे बिठाऊंगा, सीळा तो पानी घालूंगा कूलर में बर्फ का। हाँ। हाँ। कड़े गई थी? बैग ले रही, दिखता कोन्या, पार्लर गई थी। मैं नू कहूँ, यो मुंह चमकाना तो छोड़ दे तू। नू बता दे, चाहवै के तू? के चाहूँ, के हो गया? खुद भी मरना चाहवै और मन्ने भी मरवाना चाहवै के? के हो गया? के हो गया? इस घर में के चाले, तन्ने बेरा नहीं? सिर पे ना चढ़े, पहली बात तो आराम तै बोल के बता दे, के बात हो रही है? बोल ले, थारे समझ में तो कोनी आवे। मैं नू कहूँ, आराम तै बोल बोल के तो तम सर पे बिठा ली। तम इन बाबू का बेरा कोनी किसा है, हैं? जब बाबू ने इस बात की कानों खबर होगी, मैं नू कहूँ जीना हराम कर देगा अपना। मैं नू कहूँ, बाबू की तो बात बाद में सोचूंगी मैं। तू नू बता दे, आज इतना तेज बोल क्यों कर रहा है? सही बोलण लाग रहा हूँ। माँ आया जिद माँ काम करण लाग रही थी और रोण लाग रही थी। अक भगवान है मेरे ती के के सुनाई बेरा। सिखा दिया, सिखा दिया उराण ने। मेरी बात सुन, सिखाण की बात कोनी ना, जायज बात बताई, माँ ने ताम इन करया होगा। के कही माँ ती, मन्ने सच्ची बता। तने मेरे ती पूछी के आके ने, मैं घर में बड़ी हूँ, तू आते मेरे के लड़न लग गया। तने मेरे ते पूछी? हाँ तो पूछण के बताए, तड़के उठ दे तू सिंगार का नहीं चालण खातर बिहानी चली गई महिला गैराज में। जीजी। अरे के हो गया? शालू। दो घड़ी आंख भी कोन बंद देखी। आंख देख ले, घर में बड़ते लड़न लग गया, मेरे गेला सिखा दिया रांड ने यो भी। एक बात बता भाभी। नाश करवाओगी भाई घर का, बताऊं हूँ मैं। यो महिला गैराज में जाना जरूरी था किसने? अच्छा, घर में बैठी बैठी इतने महीने हो गए। हाँ, मेरे मुंह पर वन विभाग वाले कब्जा करण हो रहे थे, जब तक तने कोन्या कही अक जाके ने एक बार पार्लर जा आ, इब तेरी माँ ने भर दिया तो तू मेरे गेला लड़ेगा? मेरी बात सुन, ना तो मन्ने लड़ना आंदा अर ना मन्ने लड़ाई पसंद। जो बात मैं तेरे ते पूछण लाग रहा हूँ ना, उन बात का सिर्फ तू जवाब दे दे मन्ने। अर रही खई बात भाभी, जै या पूरा जवाब नहीं दे, तो वो जवाब तू दिए, तन्ने भी के कही है? देख लिया जीजी, यो लाग गया जज, इसके आगे कर दो वकालत चालू। अरे एक बात बेशरम है। अपनी लुगाई ने सौ बै धमका, रांड खातर जब मन्ने धमकाण पे उतरा ने, मेरे सामने तो तेरा भाई की जबान ना खुले, हद में रह के बोल्या करे। अब मेरी बात सुने, ईब तो चाहे तू लुगाई गेला रहेगा, चाहे मेरी गेला रहेगा, बसा लिए अपनी माँ गेला घर बसाऊगा, मेरी गेला घर बसाऊगा। मैं तो एक तलाक ईब इस घर में रहूं कोनी, चाहे दीवार में गिर, चाहे मैं रहूंगी। और मन्ने इस घर में या बात समझ में नहीं आ रही, नू बताओ, अरे बूढ़ा बूढ़ा तो उसकी बातां में था, इब तामी भी उसकी मानोगे के? नहीं सावा, के घुट्टी प्या रखी है, धरता गोल के इसी के घुट्टी प्या दी उसने। एक मिनट शांत रख, शांत रख, तू के कहण लाग रही है? के तू उस बुड्ढी ने अपना ले, के तन्ने? हाँ। मेरी बात सुनी, बोली बात नहीं करया करते। इन बोली बातों तो बसे बसे घर का नाश हो जाएगा। आई जब ही घर की दहलीज में मैंने पां टेके, बैग लेके आई, तने मेरा बैग नहीं पकड़ा, तने मेरे तै पानी की नहीं पूछी, तने मेरे तै जूस की नहीं पूछी, तने मेरे तै न्यू बड़ी कह दी, तने मेरी बात के कही? हाँ, तो आज बाजार में गई थी, उड़े पी के नहीं आई के जूस तू? जूस तो मैं पी आई। तो फिर आड़े के करी? तेरी तो जाड़ नुए बढ़ेगी, ठीक? अरे बस मेरा पां लिकड़या है, मैं तो और जाऊंगी, काल भी जाऊंगी, परसों भी जाऊंगी, और जीजी ने लेके जाऊंगी। मेरी बात सुने, बात सुने। अपना पैर लिकड़े काम ना चले, पैर उसका बाहर गेरना पड़ेगा, इब काट के। हाँ, बस। उड़े तो सारी जड़ चालू हो रही है, उड़े सारी जड़ खत्म हो गई। तेरा हो लिया। ने, जब मारे शांति आओगी, कल जब। मेरी बात सुनो, बाबू ने जब बेरा पाट गया ना, मैं नु कहूँ। अरे, पर के गुलाम आ जाए। बाबू, बाबू, देखा ही नहीं सा। अरे, तुम समझण की कोशिश कर ल्यो। चल, चल। कित ले जाओ हो, मैं नहाऊं थी बेटी। हाँ, या बनेगी बंदड़ी, पांच पतासे गा ल्यो। बैठाऊंगी बाहर ही, ठीक सै, घणी साल कुंवारी रह ली तू, माँ बन ली कुंवारी घणी है तू, हैं? अर ना के कान भर ली तेरे बेटे के? हैं? आते के मेरे लोग के कान भरे हैं तने? के कह दिया इसा हमने? आरी चला दी के तेरे गल पे? यो एक काम सेम जो आज तने एक दिन करया ना, हम उस दिन की करदे आ रहे हैं, तेरे सारे ताने सहण लाग रहे हैं। कदे तू हमने बैठण उठण पे टोके है, कदे तू हमने बाहर आण जाण पे टोके है, और आज तने एक बार यो कर दिया हमने तेरे ऊपर, तेरी जाड़ फूल गई। ना, तो क्या करवा लिया फिर? कूट लिया मैं, हैं? अक डर गई तेरे ते मैं। मन्ने तो इसा किमे को कहा ना तो। और मरवाओगी हमने? या तोप चलवाओगी? लखणी रांड तू, हैं? गए घरां की। बेशरम है। मैं चुप हो जा तू, चुप हो जा। शालू। क्या था तुम्हारा? मेरा ना कदी पारा हाई जाण लाग रहा है, मैंने कुछ तक दबा देना, मेरा हाथ उठ जाएगा आज। मेरा ससुरा का घर सै यो, और फिर हम आई हैं इस घर में, तुम्हारा हक सै। तू क्यां तै पड़ी हमारा घर में, के करके छोड़? गैलड़ है, गैलड़। पड़े तो गई, और इन्हें ठिकाना कोनी कोए। मन्ने तो ऐसा लगा है, अपनी सासू है ना, और दोनों ने मिलकर मारी पाओगी। हाँ। के कारनामे बता, हैं? बता, बता के करा था? के मना करे? बता के करा था? बता। मार दे इसने। हरामखोर। नू बता, मैं जाऊंगी कड़े इस घर ने छोड़ के ना। मेरे भामें कुएं में पड़, झेर में लकड़। आड़े ताण ते पहला की गू खाया करती? बता दे, कौन सा यार था? उड़े चली जा। उड़े ही चल जी, चल, चल इसमें। लकड़ तू, चल। लकड़। बेटी, रखो। हमने तू राखणी है कोन्या। आगी बात समझ। अर तमाशा ना बनावा गाल में। चुपचाप लिकड़ जा, पैरां के थूक ला के तू। मने बेरा है इसका, इब ते गाल में बैठ के ना फालतू रोवेगी, अड़ोसी पड़ोसी देखे, इसने सहानुभूति देवे। इस बहम में मत रह री, म्हारा पाड़ सके नहीं पुंजड़ भी। आगी बात समझ में, चुपचाप लिकड़ जा। क्या खातर किसी आगे बताऊंगी? मैं दो रोटी बस खाऊं। कड़े हैं दो रोटी, कड़े हैं? तन्ने तो गुलछर्रे भाए सारी उम्र, घणी उम्र गुलछर्रे खा लिए। बात सुन, चाहे तो रांद चली जा ना, आज से जितने रुपये ला रखे ना, आँख्यां पे, गोड्यां पे, कानां पे, सारे कुत्ती एक नंबर के हाथ में दे दूंगी पाड़ के ना। छोड़ दे, दर्द हो। अरे ना। दर्द होवे है, म्हारे दर्द ना होया करता, माटी की थी, हैं? तू जब तक गेल पकड़ी रहा करती, नू कोन करे, नू कोन करे। आज आई खुद काबू में। देख ले, पत्ते आगी। लुगाई तू। सही आगी ना, ये तो रो के दिखावेगी। पड़न दे, आप चली जागी, आजा। सुने, नूने हड्डा, खड़ी होकर गोलियां टोले, अड़े दिख नहीं जानी चाहिए दोबारा। आजा, आजा। हे भगवान, मैं कित जाऊं, के करूं, समझ में ना आ रही। अरे इनने तो गेट भी बंद कर दिया, और ना है बनवारी घर ने, किसने के कहूं? अड़े खड़ी खामखा रोऊंगी तो आंदे जांदे देखेंगे, बदनामी है। यो दिन देखना बाकी रह रहा था। चाची, के बात होगी चाची? तम रोण क्यां तै लाग रहे हो? के रोऊं पूजा, अपने कर्मां नै रोण लाग रही सूं। क्यां तै चाची, इसी बात क्यां तै करो हो? दाऊ थारे कर्म तो बढ़िया हैं, दाऊ दो बेटे रहे, दो बहू रही। हाँ, दो बेटे रहे, दो बहू रही, जब तो आड़े बैठी सूं। के बात होगी चाची? दाऊ सुथरी ढाल मन्ने बात बता। के बात बताऊं पूजा, न्यू कह्या करे घर की बात बतानी भी ना चाहिए, रह भी ना जावे। अरे कै बार बैठी रहूंगी, बहुआं ने घर तै काढ दी मैं। के? घर तै काढ दी? हाँ। चाची, तम किसी बात करण लाग रहे हो? वे थारे टुक्कां पे पड़े, उनने तम घर तै काढ दी? ना पूजा, या बात दोबारा ना कहिए। अक मेरे टुक्कां पे पड़े, सब किमे उनने का सै। चाची, चाची, चाहे तू किमे छुपा ले, फेर म्हारे तै के छानी, सारी बातां का बेरा चाची हमने। पूजा, सारी बातां का बेरा, जिब्बे तेरे आगे बताण लाग रही हूँ। मैं न्यू कहूँ बस किसे आगे जिक्रा ना करिए, ना तो बेइज्जती हो जाएगी। किसी बात करे है? मैं क्यों किसे आगे जिक्रा करूँ थी? जब जिक्रा करना होंदा ना, तो पहला ही बता दियो किसे आगे। मन्ने थारी सारी बातां का बेरा चाची। Our new कह्या करे, बुराई तो फैले 100 कोस, अर अच्छाई 2 कोस भी कोन फैले। सही कहवे है, बुरी बात तो तावली फैल जा सारे गाम में। मैं न्यू कहूँ थी चाची, चाचा ने बेरा अक तम घर तै काढ दिए? ना ही, तेरा चाचा तो घर नै कोनी, उसने के बेरा। फिर चाची, तम फोन फान कर दो, बता तो दो चाचा ने, चाचा तो हमने ढूंढते हांडेंगे फिर। फोन भी ले लिया उनने मेरा, फोन भी ना दिया मेरे ताई तो। फोन भी क्यूकर फोन करूं? चाची, ले फोन तो मैं मेरे आले तै कर दूंगी, मेरे आला में नंबर है। और नंबर भी के है चाची, तेरे आले बेटा का फोन है यो, वो मेरे आला तो खराब हो गया था ज्यां तै, आज तो भगवान ने तेरी सुण ए ली। देख। ले, मेरे चाचा का नंबर था इसमें, कर ल्यो बात एक बार। पूजा, तू ए बात कर ले, मन्ने रोंदी देखेगा ना तो उसका ऊँ ए जी बळेगा फिर। बस चाची, तम न्यू ना करो। के हो गया? फोन ए ना ठांदा चाचा भी। बस चाची, तम न्यू ना करो। हेलो चाचा, राम राम। हाँ, मैं बोलूँ हूँ, मनीष आली बहू। वो मैं न्यू कहूँ थी चाचा, चाची मेरे जिठानी होर ने घर तै काढ दी, अर चाची आड़े चौतरफ बैठी रोण लाग री है। हाँ चाचा, ठीक है, संभाल लो। ठीक है। चाची, मन्ने चाचा धोरै कर दिया फोन, अर चाचा आवे है। तम न्यू ना करो गाल का, मैं देख, और कोई देखे फिर तन्ने बेरा ए है। ठीक है, लोग तो देखेंगे तो दो बातें बनावेंगे, खामखा ने बेइज्जती है घर की। और चाची, एकदम न्यू के बण्या? बेरा ना के दिमाग में चाले जा, मैं तो किमे गलत भी ना कहूँ इन बहुआं ने, जो कहूँ हूँ इनके भला खातर ही कहूँ हूँ, बालक सै, मेरी सै, जब भी कह दूँ। चाची, जो भला करे ना, उसका बुरा होया ही करे। अर तम टेंशन ना लो, चाचा आंदा होगा। अर हमने तो एक मकान में जाके आणा था, वो बाट ए देख दूंगी मैं, थारे धोरै बैठ गया। न्यू ना करियो चाची, हैं? ना, कोन्या करूँ, तू जा। देख, एक तो या बहू है ना, इसने के लेणा देणा था, आड़े क्यों बैठी चाची, क्यों रोवे? अरे क्यों बे, मन्ने न्यू कोन्या दिखे, गाल में तेरी सासू जागी तो थारी ए बेइज्जती है। दो आदमी बात बनावेंगे, तमने सुनावेंगे, थारे घर की इज्जत सै, फिर ना सोचे तो सही कोनी। न्यू तो ये रहेंगे, हैं? जब मैं दाढ़ी संभालवा गया था, घर ने संभाल लियो, थारी माँ ने संभाल लियो, न्यू ख्याल रख्या करें, हैं? न्यू तो ये रहेंगे। भाभी, रोवे क्यां तै सै, अर आड़े क्यां तै बैठी है? तो और कित जाऊं, घर तै तो काढ दी, रात भी कित जाऊं मैं? फिर रोण क्यां तै लाग रही है? रोवे मन्या, मैं आ गया ना इब। इब रोवे मन्या कती। तम तो आ गए हो, फिर न्यू ना कहियो बालकां ने किमे, खामखा घर में राड़ हो जाएगी। अर मेरा के है, चली जाऊंगी किते, दो रोटी खा लूंगी, कम से कम घर में तो शांति हो जाएगी। न्यू घर में शांति रहा करे के? मन्ने सारी की सारी एक एक बात का बेरा पट लिया सै। अरे मैं उनतै एक एक चोट का अर एक एक जख्म का हिसाब लूंगा जो उनने तेरे ती दिए सै। चाल मेरी गेल्या, मैं देखूंगा उन्हें, ये रहेंगे न्यू तो। अर चाल, रो मन्या, इब तन्ने कती रोवण की जरूरत नहीं है, इब रोवेंगे वे। ना, ना। उनका टाइम आ लिया रोवण का। चाल, ना ना क्यों थी? चाल। क्या खातर घर में राड़ करवाओ? ए, तू चाल ना भाभी मेरे यार, चल। कमाल की बात कर दी मेरे। चल, मैं देखूंगा उन्हें। न्यू तो ये ही रहेंगे। कड़े गए रे? ओ निर्भागो, बाहर निकलो सारे। आए बहू, के चक्कर है? तम चाहो के हो? के हो गया बाबू? अरे, अरे वो दूसरा निर्भाग कड़े सै वो? कड़े सै वो? भीतर बाबू। हाँ बाबू। के चाहो रे तम? के चाहो, के चाहो तम? बाबू, मारो क्यों हो? के हो गया बाबू? इसी के बात होगी? आप पे हाथ ठाण लगे, पूछ तो लो कम से कम। तम बात बताओ, इसी के बात होगी? इसी के नौबत आ गई जो तमने इसका हाथ पकड़ कर या घर तै बाहर तार दी? बाबू। बाबू, सच्ची तार दी। बिना म्हारी माँ हुंदी असती माँ की ढाल हुक्म चलाण लाग रही, कितने दिन बर्दाश्त करांगे? अरे इसने थारी कौन सा कौन नहीं। म्हारी भी गाम में बेइज्जती होवे है। ठीक सै, तमने तो झट कह दिया, दे भाई, तेरी सासू है, क्या हम सासू है? अरे मेरी नहीं, सासू होगी। सारी है ना गाल की लुगाई महक बोली मार के जा है। पाणी लेण भी जाओ ना, जब भी नीचे देख के जाणा पड़े कि म्हारी बात ना ठा ले कोई। के करां बाबू, कितना अक्सर? शर्म आवे है तमने? शर्म आवे? किमे कहती है ना, किमे कहन तै पहले तम आगे पाछे की सोचा करो ना, के कहण लग रही हो तम? हम क्यों शर्मावां? बहुत शर्मा लिया और बहुत शर्मा लिए। कौन है या? कौन सा है? कौन है या? हमने तो बेरा ए कोनी कौन। कदे आज ती तमने जाणन की कोशिश करी? तमने आज तै कदे मेरे तै न्यू बूझी ऐ सै कौन है? मैं तमने क्यां तै इसकी माँ कहण की कहा करूँ, क्यां तै मैं इसने भाभी कहा करूँ, क्यां तै मन्ने बनवारी, अपना देवर क्यां तै कहा करे? तू बोल बनवारी, बस। थमने कदे बताण की कोशिश करी? पहला तो इतना तेज नरम स्वभाव रख्या ही कोनी म्हारी गेला जो हम पूछां। ए बहू, डट जा, घणी मत बोले। जिस दिन मन्ने थारे ती सच्चाई बता दी ना, ना, ना। थारे पायां तले की जमीन लिकड़ जाएगी, तमने पीला पीला दिखण लग जाएगा। बनवारी कुछ नहीं कहूंगा। चुप हो जा। हाँ, भाभी कती मत रोवे, कत्ती दाबे रखेगी अर कत्ती मैं दाबे रखूंगा इस बात ने। क्यों खुला नाश करन लाग रहे हो बाबू? बापू, एक बात सच्ची बता दे, कदे इसके चक्कर में म्हारी माँ तो नहीं मारी है? घणा मत बोले, सच्चाई बताऊंगा ना, अर ते तम गोड्डा में हाथ मार मार के रोओगे, धरती में सिर पटक पटक के रोओगे, बता दी तो सच्चाई। तो बता दे ना आज, हमारी भी आँख खुल जा। मन्ने हाथ जोड़न दे, अर तेरे ते मन्ने ना पहला, देख हाथ जोड़ू सूं, तू रोवे मन्या, आज मन्ने वादा तेरा तोड़ना पड़ेगा, तन्ने मेरे ती जो वचन दिया था आज मन्ने तोड़ना पड़ेगा। देख आज मैं मजबूर सूं। अरे यो जो घर सै, जिस घर में तम खड़े हो, जिस धरती पे तम खड़े हो, अरे जिस छत तले, जिन भित्ता बिचाले तम रह के सोया करो, अरे थारे घर तो ही बस गए इस घर में। यो ढूंढ थारा, मेरा कोनी, यो ढूंढ इसे का सै। के कहण लग रहा है बाबू तू? हाँ। आई की गलती छुपाण की बाबू, इतने बड़े बड़े राज ना खोले। हाँ, बाबू झूठ। सुने, ये बिल्ली पड़ रही है, भीतर जाके एक बार दफा कर। हे बेटी, मैं झूठ कोना बोलता, मैं कोना बोलता झूठ, साची बात बताऊं सूं, मैं इस घर में काम करा करता कदे। बापू, इसा मजाक नहीं करेगा, पूरी उम्र तेरे बाल उठ गए सर के, कमांदी कमांदी, कड़े गया वो? अरे, इस टाइम पे मजाक करूंगा, मजाक करूंगा मैं इस टाइम पे? साची बात बोलण लग रहा सूं मैं। मैं इस घर में नौकरी करा करता, अर जो म्हारा भाई था, इनका घर आला, उस का नौकर था मैं। लेकिन ये दोनों बालक जब छोटे छोटे से थे ना, जब मेरी भाभी ने इतनी मोह ममता हो गई थी उन बालकां में, क्योंकि या कदे माँ नहीं बन पाई थी। उस टाइम पे इसने न्यू कही थी कि मैं इन्हें अपने बालकां बराबर मानूं। इसने जब न्यू कही थी, जब म्हारा भाई मरा था, अक बनवारी, तू भी मेरे बालकां की तरियां आड़े रह लिया कर। मेरे ये दो नहीं, मेरे तीन बालक सैं, जा ते हमने देवर कहा करती है, तमने दोनों ने बालक कहा करती है, इन दोनों ने बहू माना करती है। इसका तो इतना एहसान सै जो उस दिन ये हमने बाहर काढ दे, तो आज के दिन हम सारे के सारे रोडां पै पावें, अर कड़े तम ये तो बन्नो लेके आओ है, हैं? और आज तुमने इस देवी की या बेकदरी कर दी रे। बापू, मेरी गलती कोनी और ना मेरे भाई की गलती, दोनों इनकी गलती है, इन्हें भड़काए हम, ना पहले तो हम इज्जत ए बहू, ए बेटी, तम तो औरत जात सो, तम तो औरत जात का दर्द, उसका मर्म समझ सको थी। तमने कदे न्यू देख्या, तमने हाथ पकड़ के ता भी दी होगी ना। मैं जाणू सूं इसने थारे तै कदे फाल पाड़ के उल्टी नहीं बोल के न्यू कही होगी कि यो घर मेरा सै, मैं जाणू सूं। बस। हमने साची ना बेरा था माँ, इतना सब कुछ हो रहा है। यो खेत जमीन सब तेरे हैं, तन्ने म्हारे ती सरण दी। हम तो न्यू सोचां थे तू हमारे घरां बड़ रही है। बेटा। खामखाई के बहकावे में आ रे थे हम। हमने कुछ भी ना बेरा था। खुल गई थारी आँख इब? खुल गई बाबू। आज पाछे ध्यान राखियो। अर मेरा किम्मे कोनी, जो कुछ है वो थारा ही सै। मन्ने किम्मे ना चाहिए बस, मन्ने तो प्यार तै बोली जाइयो। तू तो त्याग की मूर्ति है माँ, गंद तो म्हारे दिमाग में भरा था। ले जाओ। कोई बात नहीं बेटा। ले जाओ थारी माँ ने भीतर। किसने लेके जाओ भीतर? माँ। हमारी माँ ने। माँ ने। बापू, बैठ जा, गरम ना हो, मैं ठंडा पानी लेके आऊँ। भाई, ठंडा पानी ऐसा है या ऐसा है। भाई, अपनी माँ की कदर कर लिया करो भाई।